ଅମ୍ବିତା ସାଏ ସରକାରୀ ଉଚ୍ଚ ବିଦ୍ୟାଳୟ ଭେଡାଭାରୁ ଆସିଛି। ଆଜିର ବିଷୟଟି ହେଉଛି ଗୋଷ୍ଠୀ ନିରପେକ୍ଷ ଆନ୍ଦୋଳନ। ଠିକ ଅଛି, ଆସ ଏବେ ପଢିବା। ଆଚ୍ଛା, ଆମର ପାଠ ହେଲା ଗୋଷ୍ଠୀ ନିରପେକ୍ଷ ଆନ୍ଦୋଳନ। ତ ଆଜି କୋ କୋ ବିଷୟରେ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା ସେ ବିଷୟରେ ଏବେ ଦେଖିବା। ଫାର୍ଷ୍ଟ ଦେଖିବା ଆମେ ଉପକ୍ରମ, ତାପରେ ଦେଖିବା ପଞ୍ଚଶୀଳ ନୀତିର ସର୍ତ୍ତ, ତାପରେ ଦେଖିବା ଗୋଷ୍ଠୀ ନିରପେକ୍ଷତା କହିଲେ କଣ, ତାପରେ ଦେଖିବା ଏହାର ଅଗ୍ରଗତି, ତାପରେ ଦେଖିବା ଅବଦାନ। ତ ପ୍ରଥମେ ଆମେ ଷ୍ଟାର୍ଟ କରିବା। ଆଚ୍ଛା ପିଲାମାନେ, ତମେ ତ ପ୍ରଥମେ ପଢି ଆସିଛ ପ୍ରଥମ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧ, ଦ୍ୱିତୀୟ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧ ଏ ବିଷୟରେ ତ ପଢି ଆସିଛ। ତ କଣ ହେଇଥିଲା ପ୍ରଥମ ଆଉ ଦ୍ୱିତୀୟ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧ ପରେ? ଆଚ୍ଛା, ଦୁଇଟି ମହାଶକ୍ତିର ଆବିର୍ଭାବ ହେଇଥିଲା। କାହାର? ଦୁଇଟି ମହାଶକ୍ତିର। ତ ଆମେ ସେଇ ଦୁଇଟି ଯୋଉ ମହାଶକ୍ତି ଥିଲା ସେଇଟା ଗୋଟେ ହେଲା, ଦେଖ, ସାମ୍ୟବାଦୀ ରାଷ୍ଟ୍ର ସୋଭିଏତ ରୁଷ, ଆଉ ଗୋଟେ ଥିଲା ପୁଞ୍ଜିବାଦୀ ରାଷ୍ଟ୍ର ଯୁକ୍ତରାଷ୍ଟ୍ର ଆମେରିକା। ହେଲା, ଗୋଟେ ହେଲା ସାମ୍ୟବାଦୀ ରାଷ୍ଟ୍ର ସୋଭିଏତ ରୁଷ, ଆଉ ଗୋଟେ ହେଲା ପୁଞ୍ଜିବାଦୀ ରାଷ୍ଟ୍ର ଯୁକ୍ତରାଷ୍ଟ୍ର ଆମେରିକା। ତ ଦେଖ କଣ ଲେଖା ହେଇଛି, ଦ୍ୱିତୀୟ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧ ପରେ ସାମ୍ୟବାଦୀ ରାଷ୍ଟ୍ର ସୋଭିଏତ ରୁଷ ଓ ପୁଞ୍ଜିବାଦୀ ରାଷ୍ଟ୍ର ଯୁକ୍ତରାଷ୍ଟ୍ର ଆମେରିକା ନେତୃତ୍ୱରେ ସମଗ୍ର ବିଶ୍ୱ ଦୁଇଟି ଭିନ୍ନ ଗୋଷ୍ଠୀରେ ବିଭକ୍ତ ହୋଇ ଶୀତଳ ଯୁଦ୍ଧର ବାତାବରଣ ସୃଷ୍ଟି କରିଥିଲା। ତାହେଲେ କଣ ହେଇଥିଲା ପିଲେ, ଏଇ ଯୋଉ ଦୁଇଟି ରାଷ୍ଟ୍ର ସୋଭିଏତ ରୁଷ ଆଉ ଗୋଟେ ହେଲା ଯୁକ୍ତରାଷ୍ଟ୍ର ଆମେରିକା, ଏମାନେ ପ୍ରଥମ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧ ଗଲା, ତାପରେ ଗଲା ଦ୍ୱିତୀୟ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧ। ତ ତୃତୀୟ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧ ଆଡ଼କୁ ଏମାନେ ମୁହାଁଇ ଯାଇଥିଲେ। ତ କଣ ହେଇଥିଲା ଏହା ପରେ? ତ ସେତେବେଳେ ଦ୍ୱିତୀୟ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧ ପରେ ଆଚ୍ଛା କେତେଟା ରାଷ୍ଟ୍ର କଣ ହେଇଥିଲେ, ସ୍ୱାଧୀନତା ଲାଭ କରିସାରିଥିଲେ। ତ ସେ ମଧ୍ୟରେ ଦେଖିବା ଆମେ ସ୍ୱାଧୀନ ଏସିଆ ଓ ଆଫ୍ରିକାର ଅନେକ ସ୍ୱାଧୀନ, ଅନୁନ୍ନତ ତଥା ବିକାଶଶୀଳ ରାଷ୍ଟ୍ର, ଦୁଇ ପ୍ରମୁଖ ଗୋଷ୍ଠୀ ମଧ୍ୟରୁ ଅନେକ ରାଷ୍ଟ୍ର ଏହି ଦୁଇ ଗୋଷ୍ଠୀରେ ସାମିଲ ନ ହୋଇ ନିଜର ଜାତୀୟ ପୁନର୍ଗଠନ ଓ ଅର୍ଥନୈତିକ ଉନ୍ନତି ନିମନ୍ତେ ପରସ୍ପର ସହ ସହଯୋଗ ସ୍ଥାପନ କଲେ। ତ କିଛିଟା ରାଷ୍ଟ୍ର ଏମିତି ଥିଲେ କି ଯୋଉଟା କି ସ୍ୱାଧୀନ ଏସିଆ ଓ ଆଫ୍ରିକାର, ମାନେ ଏସିଆ ମହାଦେଶର କେତେକ ସ୍ୱାଧୀନ ରାଷ୍ଟ୍ର ଆଉ ଆଫ୍ରିକା ମହାଦେଶର କେତେକ ସ୍ୱାଧୀନ ରାଷ୍ଟ୍ର, ସେ ଯୋଉ ସାମ୍ୟବାଦୀ ରାଷ୍ଟ୍ର ଆଉ ଗୋଟେ ଥିଲେ କି ପୁଞ୍ଜିବାଦୀ ରାଷ୍ଟ୍ର, ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ନ ମିଶିକି ଏଇ ଦୁଇ ରାଷ୍ଟ୍ର ଏସିଆର ଆଉ ଆଫ୍ରିକାର ଯୋଉ ସ୍ୱାଧୀନ ରାଷ୍ଟ୍ର, ଏମାନେ କଣ କଲେ, ଏମାନେ ସେମାନଙ୍କ ସହିତ ମିଶିବାକୁ ଚାହିଁଲେ ନାହିଁ, ଆଉ ସେମାନେ ସ୍ୱାଧୀନ ହେଇକି ନିଜେ ମିଶିବାକୁ ଚାହିଁଲେ। ତ ସାମିଲ ନ ହୋଇ ନିଜର ଜାତୀୟ ପୁନର୍ଗଠନ ଓ ଅର୍ଥନୈତିକ ଉନ୍ନତି ନିମନ୍ତେ ପରସ୍ପର ସହଯୋଗ ସ୍ଥାପନ କଲେ। ତ ଏଇ ଯୋଉ ସ୍ୱାଧୀନ ଏସିଆ ଓ ଆଫ୍ରିକାର ରାଷ୍ଟ୍ରମାନେ, ଏମାନେ ସେଇ ଦୁଇ ମହାଶକ୍ତିରେ ଯୋଗ ନ ଦେଇକି ସେମାନେ ନିଜେ ନିଜେ ମିଶିକି ଗୋଟିଏ ଗୋଷ୍ଠୀ ସ୍ଥାପନ କରିଥିଲେ। କଣ ପାଇଁ? ଜାତୀୟ ପୁନର୍ଗଠନ, ସେମାନେ ତାଙ୍କର ରାଷ୍ଟ୍ରକୁ ସ୍ୱାଧୀନ ରଖିକି ତାଙ୍କର ଜାତୀୟତା ପୁନର୍ଗଠନ ପାଇଁ ଆଉ ଅର୍ଥନୈତିକ କ୍ଷେତ୍ରରେ ଉନ୍ନତି ଆଣିବା ପାଇଁ ସେମାନେ ମିଶିଥିଲେ, ଏଇ ସ୍ୱାଧୀନ ଏସିଆ ଆଉ ଆଫ୍ରିକାର କିଛିଟା ସ୍ୱାଧୀନ ରାଷ୍ଟ୍ର। ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଉତ୍ତମ ବୁଝାମଣା ଓ ସହଯୋଗ ବୃଦ୍ଧି ପାଇଁ ଗୋଷ୍ଠୀ ନିରପେକ୍ଷ ଆନ୍ଦୋଳନର ଆରମ୍ଭ ହେଇଥିଲା। ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ କହିଲେ କିଏ ଥିଲେ? ଏଇ ଯୋଉ ସ୍ୱାଧୀନ ଏସିଆ ଓ ଆଫ୍ରିକାର ରାଷ୍ଟ୍ର ସମୂହ, ସେମାନେ କଣ କରିଥିଲେ? ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଉତ୍ତମ ବୁଝାମଣା ଓ ସହଯୋଗ ପାଇଁ ଏଇ ଗୋଷ୍ଠୀ ନିରପେକ୍ଷ ଆନ୍ଦୋଳନର ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ। ଆଚ୍ଛା, ତାପରେ ଦେଖିବା 1955 ମସିହା ଏପ୍ରିଲ ମାସରେ ଇଣ୍ଡୋନେସିଆର ପଶ୍ଚିମ ଜାଭାର ବାଦୁଙ୍ଗ ଠାରେ ଅନୁଷ୍ଠିତ ଆଫ୍ରୋ ଏସୀୟ ରାଷ୍ଟ୍ରମାନଙ୍କର ଏକ ସମ୍ମିଳନୀରେ ଗୋଷ୍ଠୀ ନିରପେକ୍ଷ ଆନ୍ଦୋଳନର ରୂପରେଖ ପ୍ରସ୍ତୁତ କରାଯାଇଥିଲା। କୋଉ ଜାଗାରେ ପିଲେ ଏଇ ଗୋଷ୍ଠୀ ନିରପେକ୍ଷ ଆନ୍ଦୋଳନର ରୂପରେଖ ଆରମ୍ଭ କରାଯାଇଥିଲା? 1955 ମସିହା 1955 ମସିହା ଏପ୍ରିଲ ମାସରେ ଇଣ୍ଡୋନେସିଆର ପଶ୍ଚିମ ଜାଭାର ବାଦୁଙ୍ଗ ଠାରେ ଏକ ସମ୍ମିଳନୀ ହେଇଥିଲା। ସେଇ ସମ୍ମିଳନୀରେ କିଏ କିଏ ଯୋଗ ଦେଇଥିଲେ? ଆଫ୍ରୋ କହିଲେ ପିଲେ ଆଫ୍ରିକାର ସେଇ ଯୋଉ ସ୍ୱାଧୀନ ରାଷ୍ଟ୍ର ଗୁଡିକ ଆଉ ଏସିଆର ସେଇ ସ୍ୱାଧୀନ ରାଷ୍ଟ୍ର ଗୁଡିକ ଏଇ ସମ୍ମିଳନୀରେ ଯୋଗ ଦେଇଥିଲେ। ଆଉ ସେଇଠାରେ ସେ ଜାଗାରେ ଆରମ୍ଭ ହେଇଥିଲା କଣ ପିଲେ? ଗୋଷ୍ଠୀ ନିରପେକ୍ଷ ଆନ୍ଦୋଳନର ରୂପରେଖଟା ଆରମ୍ଭ ହେଇ ଯାଇଥିଲା।
तो ये जो सम्मिलन होता बादुंग ठारे एटा मन रख पिले 1955 मसीहा कोठी जाभार बादुंग ठारे हैला पश्चिम जाभार सॉरी एथिरे 23 टी एसीय राष्ट्र आउ 6 टी आफ्रिकीय राष्ट्र जोग देथिले 23 टी एसीय आउ 6 टी आफ्रिकीय राष्ट्र ए जो बादुंग ठारे हेतिला सम्मिलन सेथिरे जोग देथिले हैला जोग दे निरपेक्ष गोष्ठी निरपेक्ष आंदोलन कार्यकारिता विषय रे विस्तारित रूपे आलोचना करथिले एथिरे 23 टी एसीय आउ 6 टी आफ्रिकीय राष्ट्र जो जोग देथिले सेथिरे सेमाने कोन करथिले गोष्ठी निरपेक्ष आंदोलन कार्यकारिता विषय रे सेमाने सेठी विस्तारित रूप रे आलोचना करथिले देखो कोन लिखाइछि बादुंग सम्मेलन आत्मा थिले भारतर प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू ए जो बादुंग सम्मेलन हेथिला बादुंग ठारे जो सम्मेलन हेथिला गोष्ठी निरपेक्ष आंदोलन तार आत्मा काहाकू कहा जायछि आम भारतर प्रधानमंत्री थिले किए थिले से समय पंडित जवाहरलाल नेहरू ठीक अछि अच्छा पंडित जवाहरलाल नेहरू से कौन करथिले पंचशील नीति आरंभ करथिले किए पंडित जवाहरलाल नेहरू ए पंचशील नीति काहा मध्य हेतिला प्रथमे देखिबा पहिले 1954 मसीहा रे एहा भारत और चीन मध्य रे संपादित हेतिला काहा मध्य रे भारत और चीन मध्य रे एही पंचशील नीति हेतिला काहा मध्य रे भारत और चीन केबे हेतिला 1954 मसीहा रे हला पंचशील पंच कहले केते पहिले 5 तो पांचटा नीति एथिरे थिला कोन थिला सेरा भी पढिबा तो पंडित जवाहरलाल नेहरू पंचशील नीति रे 5टी नीति अंतर्भुक्त होइतला आगरु मो कहि सारी छि केतोटी नीति पिले 5टी नीति थिला सेति पे यहा को कहा गला पंचशील नीति गोष्ठी निरपेक्ष राष्ट्र सभ्यगण निम्नोक्त 5गोटी नीति को पालन करिवे बोली स्थिर करा गला एटा तो ए पंचशील नीति आगरु काहा मध्य रे हिला भारत और चीन मध्य रे 1954 मसीहा रे हे सारी थिला परे किंतु पिले ए पंचशील नीति को आउ को माने मानिबे कहि कहले गोष्ठी निरपेक्ष राष्ट्र ए गोष्ठी निरपेक्ष राष्ट्र ए जो पंचशील नीति थिला आम नेहरू तांको ए हमरो गोष्ठी निरपेक्ष जो थिले राष्ट्र सेमाने मध्य एटा को मानिबे कहि सेमाने कहले अच्छा तापरे देखो ए जो पंचशील नीति रे जो 5टा नीति को नीति थिला है पंचशील नीतिर शर्त कौन थिला ए पंचशील नीति रे अन्य राष्ट्र सीमा सार्वभौम प्रति सम्मान एक रे कौन थिला अन्य राष्ट्र सीमा और सार्वभौम प्रति सम्मान अन्य राष्ट्र सीमा को आमे उल्लंघन करिबा नाही तांकर सार्वभौम प्रति सम्मान देबा तापरे 2 नंबर कौन थिला अन्य राष्ट्र उपरे आक्रमण विरत रहिबा या अर्थ कौन पिले या अर्थ हैला आमे अन्य राष्ट्र प्रति कौन करिबा आक्रमण करिबा नाही हैला अन्य राष्ट्र उपरे आक्रमण विरत रहिबा तापरे देखिबा अन्य राष्ट्र आभ्यंतरीण व्यापार रे हस्तक्षेप न करिबा माने कोन कहना अन्य राष्ट्र भितरे हैला निज राष्ट्र कथा हम निजे बुझिबा अन्य राष्ट्र रो तार भितरे जो कारोबार होछि जो व्यापार होछि आभ्यंतरीण तांको निज व्यापार जो होछि हैला तांको विषय रे हमें हस्तक्षेप न करिबा जे पर्यंत से माने हमर सहाय्य लोडी नाहंती से पर्यंत हमें तांको आभ्यंतरीण व्यापार रे हस्तक्षेप करिबा नाही ताबे देखिबा 4 नंबर शर्त है अन्य राष्ट्र सहित समानता भित्ति रे बंधुता स्थापन करिबा सबु राष्ट्र सहित समान दृष्टि रे समान भाव रे कोन करिबा पिले आमे बंधुता स्थापन करिबा तांको सहित आमे जो सब कारबार करिबा कथा वाणिज्य हो व्यापार हो जहा करिबा कथा से सब करिबा पहला पंचशील नीतिर 5म शर्त परस्पर प्रति शांतिपूर्ण सहवस्थान नीति अवलंबन करिबा आमे समस्त प्रति माने सबु राष्ट्र प्रति शांतिपूर्ण भाव रे आमे शांतिपूर्ण भाव रे सहवस्थान रहिबा शांतिपूर्ण भाव रे मिलिमिशि रहिबा अच्छा तापरे आमे देखिबा गोष्ठी निरपेक्षता आगरो अल्प बहुत मु ए विषय कहि सारी छी एबे तार पूरा फुल डेफिनेशन ता को आमे देखिबा कोन कहले आमे तो देखिलो साम्यवादी और पूंजीवादी कथा भी तो पढ़ी सारी छ हैला साम्यवादी रूस पूंजीवादी हैला हमर कोन युक्त राष्ट्र अमेरिका तो कोन हैला
साम्यवादी और पुंजीवादी गोष्ठी मध्यरु कौनसी गोष्ठी रे जोग न दे निरपेक्ष भाव में कार्य करने को गोष्ठी निरपेक्षता कुहा जाए। माने देख रूस नेतृत्व रे साम्यवादी गोष्ठी गठन होता और युक्तराष्ट्र अमेरिकार नेतृत्व रे कौन गठन होता पुंजीवादी गोष्ठी गठन होता। तो एमानंक साहाय्य नहीं कि एमानंक सहित न मिसिकी माने सेपारेट अलगा निरपेक्ष भाव में रहिबा को कुहागला गोष्ठी निरपेक्षता। जो जो राष्ट्र एथिरे रहिले हला आम देख भारत एमती आहरी मध्य बहुत देश अच्छी जो माने कि एक गोष्ठी निरपेक्ष आंदोलन रे शामिल हेथिले। तापर देखिबा देख पिले इंडोनेशिया राष्ट्रपति सुकर्नो, युगोस्लाविया राष्ट्रपति मार्शल टिटो और इजिप्ट राष्ट्रपति अब्दुल नासेर को सहयोग यहाको परिपुष्ट करिथिला। देख ए जो गोष्ठी निरपेक्षता आरंभ होता किए जोग देते पिले देख इंडोनेशिया राष्ट्रपति सुकर्नो, युगोस्लाविया राष्ट्रपति मार्शल टिटो और इजिप्ट राष्ट्रपति अब्दुल नासेर। ठीक अच्छे गोष्ठी निरपेक्ष राष्ट्र मान तृतीय विश्वर सृष्टि होता। देख कौन कहला पिले मोस्ट इम्पोर्टाट गोष्ठी निरपेक्ष राष्ट्र मान तृतीय विश्व कौन सृष्टि होता। आमर गोटे है प्रथम विश्व, तापरे हला द्वितीय, तापरे हला तृतीय। आमे प्रथम विश्व आ द्वितीय विश्व रे साम्यवादी आ पुंजीवादी गोष्ठी विषय महाशक्ति विषय जानी सारी थे हला। प्रथम विश्व युद्ध रे पुंजीवादी गोष्ठी रो महाशक्ति आविर्भाव होइथिला। द्वितीय विश्व युद्ध रे साम्यवादी रो महाशक्ति रो आविर्भाव होइथिला। तापर देखिबा तृतीय विश्व काहको कहिला। तृतीय विश्व रे जो सब गोष्ठी निरपेक्ष राष्ट्र अछंती सेमानंकु नेकी कोन हला पिले तृतीय विश्व आरंभ हेथिला। तृतीय विश्व रो सृष्टि हेथिला। अच्छा तापर देखिबा गोष्ठी निरपेक्ष आंदोलन रो अग्रगति एटा किपरि आगको बढ़िला। ए गोष्ठी निरपेक्ष आंदोलन आमे से विषय रे एबे पढ़िबा। यार प्रथम सम्मेलन हला कोठिरे हेतिला। प्रथम सम्मेलनी बेलग्रेड सम्मेलनी जोटा कि 1961 मसिया रे हेतिला। देख 1961 मसिया सेप्टेम्बर मासरे युगोस्लाविया राजधानी बेलग्रेड ठारे गोष्ठी निरपेक्ष राष्ट्र मानकर प्रथम सम्मेलनी अनुष्ठित हेतिला। को जगह रे पिले बेलग्रेड ठारे हला। कहार राजधानी युगोस्लाविया राजधानी। समय केबे थिला 1961 मसिया बुझेला। देख एथिरे पृथ्वीर 25टी एसीय आफ्रिकार राष्ट्र जोग देथिले। 25टी एसीय और आफ्रिकीय राष्ट्र जोग देथिले हला। केतोटी पिले ए प्रथम सम्मेलन रे जोग देथिले 25टी एसीय और आफ्रिकीय राष्ट्र जोग देथिले। एकमात्र यूरोपीय राष्ट्र युगोस्लाविया एही सम्मेलन रे अंशग्रहण करिथिला। अच्छा देख पिले ए जो गोष्ठी निरपेक्ष जो राष्ट्र थिला सेथिरे किए के जोग देथिले को महादेश राष्ट्र एशिया और आफ्रिकीय। किंतु एटा दुईटा महादेश राष्ट्र किंतु गोटे मात्र राष्ट्र थिला जे कि यूरोप महादेशर बुझेला सेटा किए युगोस्लाविया बुझेला। एही सम्मेलन रे प्रतिनिधि माने विश्व शांति और निरपेक्ष नीति पालन उपरे गुरुत्व देथिले। ए जो बेलग्रेड जो सम्मेलन हेतिला सेथिरे कहा कौन करबा पई से माने निष्पत्ति नेथिले गुरुत्व कौन देथिले विश्व शांति और निरपेक्ष नीति माने विश्व रे किपरि शांति बजाय रहिबो से विषय से माने चिंता करिवे आउ युद्ध न करिके किपरि निरपेक्ष भाबरे रहिबे। निरपेक्ष नीति ए जो हमर गोटे हला जो हमर साम्यवादी किंबा हमर पुंजीवादी रे जोग न देकी सेही महाशक्ति रे जोग न देकी निजे निरपेक्ष रहिबे एशिया और आफ्रिकीय राष्ट्र गुड़िक से विषय रे एटा ए प्रथम सम्मेलन रे गुरुत्व दिया जायतिला। तापरे देखिबा एटा हला मैप पिले बुझला। तापरे देखिबा द्वितीय सम्मेलन कोठे हेतिला कायरो सम्मेलन हला। टोटल 15टा सम्मेलन हेतिला पिले। एटा हला 2 नंबर सम्मेलन केबे हेतिला 1964 मसिया रे हला। कोठे इजिप्ट राजधानी कायरो ठारे को जगह
ଇଜିପ୍ଟର ରାଜଧାନୀ କାଇରୋ ଠାରେ ଏହାର ଦ୍ୱିତୀୟ ସମ୍ମିଳନୀ ହେଇଥିଲା। ଗୋଷ୍ଠୀ ନିରପେକ୍ଷ ରାଷ୍ଟ୍ର ମାନଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ସମ୍ମିଳନୀ କୋଉ ମସିହାରେ ହେଇଥିଲା? 1964 ମସିହା ଅକ୍ଟୋବର ମାସରେ ଅନୁଷ୍ଠିତ ହେଇଥିଲା। ଏଥିରେ 47ଟି ଦେଶର ପ୍ରତିନିଧି ଯୋଗ ଦେଇଥିଲେ। କେତୋଟି ଦେଶର ପ୍ରତିନିଧି? 47ଟି ଦେଶ ଏଥିରେ ରାଷ୍ଟ୍ର ଏଥିରେ ଯୋଗ ଦେଇଥିଲା ହେଲା। ଶାନ୍ତି ଓ ଆନ୍ତର୍ଜାତିକ ସହଯୋଗ ଶୀର୍ଷକ ଏକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ନିର୍ଦ୍ଧାରିତ ହେଇଥିଲା। କାହା ଉପରେ ଏହି ଦ୍ୱିତୀୟ ସମ୍ମିଳନୀରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଆଯାଇଥିଲା? ବିଶ୍ୱ ଶାନ୍ତି। ସେହି ଶାନ୍ତି ଆଉ ଗୋଟେ କଣ ହେଲା? ଆନ୍ତର୍ଜାତିକ ସହଯୋଗ, ମାନେ ଗୋଟିଏ ଦେଶ ଆଉ ଗୋଟେ ଦେଶ ସହିତ କିପରି ସହଯୋଗ କରିବେ ସେ ବିଷୟରେ ଏଇଟା କଣ ହେଇଥିଲା ପିଲେ? ଗୁରୁତ୍ୱ ଦିଆଯାଇଥିଲା। ତାପରେ ଦେଖିବା ତୃତୀୟ ସମ୍ମିଳନୀ, ଯୋଉଟା କୋଉ ଜାଗାରେ ହେଇଥିଲା? ଲୁସାକା ସମ୍ମିଳନୀ। ତାକୁ କୁହାଗଲା ଲୁସାକା ସମ୍ମିଳନୀ। ଲୁସାକାରେ ହେଇଥିବାରୁ ତାକୁ କୁହାଗଲା ଲୁସାକା ସମ୍ମିଳନୀ। କେବେ ହେଇଥିଲା? 1970 ମସିହାରେ। ଗୋଷ୍ଠୀ ନିରପେକ୍ଷ ଆନ୍ଦୋଳନର 54ଟି ରାଷ୍ଟ୍ରର ସଦସ୍ୟମାନେ ଜାମ୍ବିଆର ରାଜଧାନୀ ଲୁସାକା। ଏଇ ଲୁସାକା କାହାର ରାଜଧାନୀ ପିଲେ? ଜାମ୍ବିଆର ରାଜଧାନୀ ହେଲା ଲୁସାକା। ସେଠାରେ 54ଟି ରାଷ୍ଟ୍ର ସଦସ୍ୟ ଭାବରେ ଯୋଗ ଦେଇଥିଲେ ହେଲା। ଏଥିରେ ଏଇ ଯୋଉ ସମ୍ମିଳନୀ ଥିଲା ଲୁସାକା ସମ୍ମିଳନୀରେ କଣ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଆଯାଇଥିଲା? ଶାନ୍ତି ଓ ଆନ୍ତର୍ଜାତିକ ସହଯୋଗ, ଯୋଉଟା କି ଦ୍ୱିତୀୟ ସମ୍ମିଳନୀ ମଧ୍ୟ ଏହାର ଲକ୍ଷ୍ୟ ଥିଲା କି ଶାନ୍ତି ଓ ଆନ୍ତର୍ଜାତିକ ସହଯୋଗ ଏମାନଙ୍କର ଲକ୍ଷ୍ୟ ଥିଲା। ଏହି ଉପରେ ସେମାନେ ଗୁରୁତ୍ୱାରୋପ କରିଥିଲେ। ତାପରେ ସାମରିକ ମେଣ୍ଟର ବିଲୋପ। ଆଉ କଣ ଥିଲା? ସାମରିକ ମେଣ୍ଟର ବିଲୋପ। ଯୋଉ ନାଟୋ କଥା ପଢିଛ, ନାଟୋ ସାଟୋ ସେଇ ବିଷୟରେ ସବୁ ପିଲେ କଣ କଥା? ସେଇଗୁଡାକୁ ସେଇ ଯୋଉ ସାମରିକ ମେଣ୍ଟ ଥିଲା ତାର କିପରି ବିଲୋପ କରାଯିବ, ଅନ୍ତ କରାଯିବ, ସେଇ ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ଏଇଟା ଗୁରୁତ୍ୱାରୋପ କରିଥିଲା। ଏବଂ ସମସ୍ତ ରାଷ୍ଟ୍ରଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଅର୍ଥନୈତିକ ସହଯୋଗ ରକ୍ଷା ଉପରେ ମତ ରଖିଥିଲେ। ମାନେ ଏଇ ଯୋଉ ଗୋଷ୍ଠୀ ନିରପେକ୍ଷ ଯୋଉ ରହିଛି, ଗୋଷ୍ଠୀ ରହିଛନ୍ତି, ଏମାନେ ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ କିପରି ଅର୍ଥନୀତିରେ ସହଯୋଗ କରିବେ ହେଲା, ଅର୍ଥନୀତିକୁ ନେଇ କିପରି ସହଯୋଗ ରଖିବେ, ସେଥିରେ ମଧ୍ୟ ଏଇଟା ଗୁରୁତ୍ୱାରୋପ ଦେଇଥିଲା। ଏହି ଦେଶ ଆଫ୍ରିକା ମହାଦେଶରେ ଅଞ୍ଚଳରେ ରହିଅଛି। ଆଚ୍ଛା, ଏଇ ଯୋଉ ଆମେ ଦେଖିଲେ ଜାମ୍ବିଆ, ଏଇଟା କୋଉ ଜାଗାରେ ଅଛି? କୋଉ ମହାଦେଶର? ଆଫ୍ରିକା ମହାଦେଶ। ଠିକ ଅଛି। ତାପରେ ଦେଖିବା 4 ନମ୍ବର ସମ୍ମିଳନୀ, ଯାହାକୁ କୁହା ଆଲଜିୟର୍ସ ସମ୍ମିଳନୀ। କେବେ ହେଇଥିଲା? 1973 ମସିହାରେ। ଦେଖିବା ଆଫ୍ରିକା ମହାଦେଶର ଆଲଜେରିଆର ରାଜଧାନୀ ଆଲଜିୟର୍ସ ଠାରେ 76ଟି ରାଷ୍ଟ୍ରର ପ୍ରତିନିଧି ମାନେ ଯୋଗଦାନ କରିଥିଲେ। କୋଉ ଜାଗାରେ? ଏଇ ଯୋଉ ଆଲଜିୟର୍ସ ଅଛି କୋଉ ଜାଗାର? ଏଇଟା ହଉଛି ଆଲଜେରିଆର ରାଜଧାନୀ ଆଲଜିୟର୍ସ, ଯୋଉଟା କି ଆଫ୍ରିକା ମହାଦେଶରେ ଅବସ୍ଥିତ। ଏଠାରେ 76ଟି ରାଷ୍ଟ୍ର ଯୋଗ ଦେଇଥିଲେ। ଏଠାର ଲକ୍ଷ୍ୟ କଣ ଥିଲା? ଏଇ ସମ୍ମିଳନୀର ଅର୍ଥନୈତିକ ଶୋଷଣର ବିରୋଧ, ରାଷ୍ଟ୍ରର ପ୍ରାକୃତିକ ସମ୍ପଦର ଜାତୀୟକରଣ କରିବା ଉପରେ ମତ ରଖିଥିଲେ। କଣ ହେଲା ପିଲେ? ଅର୍ଥନୈତିକ ଶୋଷଣର ବିରୋଧ, ମାନେ ଅର୍ଥନୀତି କ୍ଷେତ୍ରରେ ଯୋଉ ଶୋଷଣ ହେଉଛି ତା ବିଷୟରେ ତାର ବିରୋଧ, ଆଉ ରାଷ୍ଟ୍ରର ପ୍ରାକୃତିକ ସମ୍ପଦର ଜାତୀୟକରଣ କରିବା ଏହାର ମତ ରଖିଥିଲେ। ଯୋଉ ରାଷ୍ଟ୍ରରେ ଯୋଉ ସବୁ ପ୍ରାକୃତିକ ସମ୍ପଦ ଅଛି ତାକୁ ଜାତୀୟକରଣ କରିବାର ଏଇଟା ତା ଉପରେ ଏଇଟା ମତ ପ୍ରକାଶ ରଖିଥିଲେ, ଗୁରୁତ୍ୱ ଦେଇଥିଲେ। ତାପରେ ଦେଖିବା ପଞ୍ଚମ ସମ୍ମିଳନୀ, ଯୋଉଟା କି କଲମ୍ବୋ ସମ୍ମିଳନୀ। ତାକୁ କଲମ୍ବୋ ସମ୍ମିଳନୀ କୁହାଯାଉଛି ଯେହେତୁ ସେଇଟା କଲମ୍ବୋରେ ହେଇଥିଲା। ଆମେ ଏଇ ଯୋଉ ସମ୍ମିଳନୀର ନାଁ ଅନୁସାରେ ଜାଣିପାରିବା କି ସେ ସମ୍ମିଳନୀଟା କୋଉଠାରେ ଅନୁଷ୍ଠିତ ହେଇଥିଲା। କେବେ ହେଇଥିଲା? 1976 ମସିହାରେ ଏଇ ସମ୍ମିଳନୀଟା ହେଇଥିଲା। 1976 ମସିହା ଅଗଷ୍ଟ ମାସରେ 86ଟି ଦେଶର ପ୍ରତିନିଧିଙ୍କୁ ନେଇକି, କେତୋଟି ଦେଶ? 86ଟି ଦେଶ। 1976 ମସିହା ଅଗଷ୍ଟ ମାସରେ 86ଟି ଦେଶର ପ୍ରତିନିଧିଙ୍କୁ ନେଇକି କଲମ୍ବୋ ଠାରେ ପଞ୍ଚମ ଗୋଷ୍ଠୀ ନିରପେକ୍ଷ ସମ୍ମିଳନୀ ଆରମ୍ଭ ହେଇଥିଲା, ବସିଥିଲା। ଏଥିରେ ମୁଖ୍ୟତଃ ବିକାଶୋନ୍ମୁଖୀ ରାଷ୍ଟ୍ରମାନଙ୍କୁ ନ୍ୟାୟୋଚିତ ଅଧିକାର ଦେବା ଓ ସଂଯୁକ୍ତ ରାଷ୍ଟ୍ର ସଂଘର ନିରାପତ୍ତା ବିଷୟରେ ସ୍ଥାୟୀ ସଦସ୍ୟଙ୍କ ଭିଟୋ କ୍ଷମତା ଉଚ୍ଛେଦ ଦାବି କରାଯାଇଥିଲା। ଏଥିରେ ମେନଲି କାହା ବିଷୟରେ ଏଥିରେ ଡିସ୍କସନ କରାଯାଇଥିଲା? ବିକାଶୋନ୍ମୁଖୀ ରାଷ୍ଟ୍ର ମାନଙ୍କର ବିଷୟରେ ହେଲା, ଯୋଉଟା କି ଆମ ଭାରତ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ବିକାଶୋନ୍ମୁଖୀ ରାଷ୍ଟ୍ର ହେଲା।
ଏହି ଦେଶ ଏସିଆ ମହାଦେଶରେ ରହିଅଛି। ଆମେ ଦେଖିଛେ ପିଲେ ଆମ ପାଖରେ ଅଛି ଶ୍ରୀଲଙ୍କା। ଶ୍ରୀଲଙ୍କାର ରାଜଧାନୀ ହେଲା କଲମ୍ବୋ। ସେଇ କଲମ୍ବୋ ଠାରେ ଏଇ ପଞ୍ଚମ ଗୋଷ୍ଠୀ ନିରପେକ୍ଷ ସମ୍ମିଳନୀ ହେଇଥିଲା। ତାପରେ ଦେଖିବା ଷଷ୍ଠ ସମ୍ମିଳନୀ ଯୋଉଟା କି ହାବାନା ଆନ୍ଦୋଳନ, ତାକୁ କୁହାଗଲା ହାବାନା ଆନ୍ଦୋଳନ। ହାବାନା ଠାରେ ହେଇଥିଲା। କେବେ ହେଇଥିଲା? 1979 ମସିହାରେ ହେଇଥିଲା। 1979 ରେ ହେଇଥିଲା। ସେଟା କୋଉ ଜାଗାରେ ହେଇଥିଲା? ଆମେ ହାବାନା କହିଲେ ତ କାହାର ରାଜଧାନୀ ଥିଲା ହାବାନା? କ୍ୟୁବାର ରାଜଧାନୀ ହାବାନା। ଆମେରିକା ମହାଦେଶର କ୍ୟୁବାର ରାଜଧାନୀ ହାବାନା ଠାରେ 94ଟି ରାଷ୍ଟ୍ରର ପ୍ରତିନିଧିଙ୍କୁ ନେଇ 1979 ମସିହା ସେପ୍ଟେମ୍ବର ମାସରେ ଏହି ଗୋଷ୍ଠୀ ନିରପେକ୍ଷ ସମ୍ମିଳନୀ ବସିଥିଲା। ବୁଝିଲା? କେତେ ସଦସ୍ୟ ଥିଲେ? 94ଟି। ଏହି ସମ୍ମିଳନୀରେ ବୃହତ ଶକ୍ତିର ଆଧିପତ୍ୟକୁ ନିନ୍ଦା ଏବଂ ଭାରତ ମହାସାଗର ଅଞ୍ଚଳକୁ ଶାନ୍ତି ଅଞ୍ଚଳ ରୂପେ ରଖିବାକୁ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଆଯାଇଥିଲା। ଏହି ଯୋଉ ହାବାନା ସମ୍ମିଳନୀ ଥିଲା, ଏଥିରେ କାହା ଉପରେ ଏମାନଙ୍କର ଲକ୍ଷ୍ୟ କଣ ଥିଲା? ଗୁରୁତ୍ୱ କଣ ଦିଆଯାଇଥିଲା? କୋଉ ବିଷୟରେ? ବୃହତ ଶକ୍ତିର ଆଧିପତ୍ୟକୁ ନିନ୍ଦା କରିବା। ଯୋଉ ବୃହତ ଶକ୍ତି ଥିଲା, ଆମର ଯୋଉ ମହାଶକ୍ତି ମାନେ ଥିଲେ, ସେମାନେ ଯୋଉ ବିସ୍ତାର କରୁଛନ୍ତି ତାଙ୍କର ରାଷ୍ଟ୍ର ବିସ୍ତାର, ସେଟାକୁ ସେମାନେ ନିନ୍ଦା କରିବା। ତା ସହିତ ଭାରତ ମହାସାଗର ଅଞ୍ଚଳକୁ ଶାନ୍ତି ଅଞ୍ଚଳ ରୂପେ ରଖିବାକୁ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଆଯାଇଥିଲା। ଯୋଉ ଭାରତ ମହାସାଗର ଥିଲା ସେଥିରେ ଅନ୍ୟ କାହାର ହସ୍ତକ୍ଷେପ ଯେମିତି ନ ରହିବ, ସେଥିରେ ଯେମିତି ଶାନ୍ତି ବଜାୟ ରହିବ, ସେଇଟା ବିଷୟରେ ଗୁରୁତ୍ୱାରୋପ ଦିଆଯାଇଥିଲା। ତାପରେ ଦେଖିବା ସପ୍ତମ ସମ୍ମିଳନୀ ଯୋଉଟା କି କୋଉଠି ହେଇଥିଲା ପିଲେ? ନୂଆଦିଲ୍ଲୀ ସମ୍ମିଳନୀ। ନୂଆଦିଲ୍ଲୀ ସମ୍ମିଳନୀ କହିଲେ ପିଲେ ସେଇଟା ଆମ କୋଉଠି ହେଇଥିଲା? ଆମ ଭାରତର ନାଇଁ, ଆମ ଭାରତରେ ହେଇଥିଲା। କେବେ ହେଇଥିଲା? 1983 ମସିହାରେ ଏଇ ସମ୍ମିଳନୀ ହେଇଥିଲା। ଏହି ସମ୍ମିଳନୀରେ 22ଟି ରାଷ୍ଟ୍ର 99ଟି ରାଷ୍ଟ୍ର ମାନେ ଅନସ୍ପଦ ନାଇଁ, ଏକମ୍ 100 ନାଇଁ। ଏହି ସମ୍ମିଳନୀରେ 99ଟି ରାଷ୍ଟ୍ରର ପ୍ରତିନିଧି ମାନେ ଯୋଗ ଦେଇଥିଲେ। ଆଉ ଏଇଥିର ଲକ୍ଷ୍ୟ କଣ ଥିଲା? ଏଇ ଯୋଉ ଆମର ସମ୍ମିଳନୀ ହେଇଥିଲା, ଆମ ସପ୍ତମ ସମ୍ମିଳନୀ ନୂଆଦିଲ୍ଲୀରେ ଯୋଉ ହେଇଥିଲା, ଆଣବିକ ଯୁଦ୍ଧରୁ ନିବୃତ୍ତ ରହିବାକୁ ରାଷ୍ଟ୍ର ମାନଙ୍କୁ ନିବେଦନ କରାଯାଇଥିଲା। କଣ ଯୁଦ୍ଧ ପିଲେ? ଆଣବିକ ଯୁଦ୍ଧ। ଯୋଉଟା କି ତମେ ଦ୍ୱିତୀୟ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧରେ ଜାଣିପାରିଛ ପିଲେ କିପରି ହେଇଥିଲା ଏଇ ଆଣବିକ ଅସ୍ତ୍ରର ବ୍ୟବହାର ଫଳରେ। ତ ଏଇ ଯୋଉ ଆଣବିକ ଅସ୍ତ୍ରଶସ୍ତ୍ର ପ୍ରୟୋଗ ନ କରିବାକୁ କିପରି ସେଥିରୁ ଦୂରେଇ ରଖିବେ ଅନ୍ୟ ରାଷ୍ଟ୍ରଙ୍କୁ, ସେଥିପାଇଁ ନିବେଦନ କରିବା ଥିଲା ଏହି ସମ୍ମିଳନୀର ଲକ୍ଷ୍ୟ। ଆମେ କୋଉ ମହାଦେଶରେ ରହୁଛେ? ଆମେ ତ ଏସିଆ ମହାଦେଶରେ ହିଁ ରହୁଛେ ନାଇଁ, ସେଇଟା ତ ଆମେ ଜାଣିଛେ। ତାପରେ ଦେଖିବା ଅଷ୍ଟମ ସମ୍ମିଳନୀ। ତ ଅଷ୍ଟମ ସମ୍ମିଳନୀ କୋଉଠି ହେଇଥିଲା ପିଲେ? ହାରାରେ ସମ୍ମିଳନୀ, ଯୋଉଟା କି 1986 ମସିହାରେ ହେଇଥିଲା। ହାରାରେ ସମ୍ମିଳନୀ 1986 ମସିହାରେ। 1986 ମସିହା ସେପ୍ଟେମ୍ବର ମାସରେ ଜିମ୍ବାୱେର ରାଜଧାନୀ ଥିଲା ହାରାରେ। କାହାର ରାଜଧାନୀ? ଜିମ୍ବାୱେର ରାଜଧାନୀ ଥିଲା ହାରାରେ। ଏଠାରେ ଅଷ୍ଟମ ଗୋଷ୍ଠୀ ନିରପେକ୍ଷ ସମ୍ମିଳନୀ ଅନୁଷ୍ଠିତ ହେଇଥିଲା। ଆଉ ଏଥିରେ କେତୋଟି ରାଷ୍ଟ୍ରର ପ୍ରତିନିଧି ମାନେ ଯୋଗ ଦେଇଥିଲେ? 101ଟି ରାଷ୍ଟ୍ରର ପ୍ରତିନିଧି ଏଠାରେ ଯୋଗ ଦେଇଥିଲେ। ଏହି ସମ୍ମିଳନୀରେ ଦକ୍ଷିଣ ଆଫ୍ରିକାର ବର୍ଣ୍ଣ ବୈଷମ୍ୟ ବାଦର ବିଲୋପ ଓ ଆନ୍ତର୍ଜାତିକ ଅର୍ଥନୈତିକ ସହଯୋଗ ପାଇଁ ଆହ୍ୱାନ କରାଯାଇଥାଏ। ଏହାର ଲକ୍ଷ୍ୟ କଣ ଥିଲା? ଏଥିରେ କଣ ପାଇଁ ଗୁରୁତ୍ୱ ଦେଇଥିଲେ? ଦକ୍ଷିଣ ଆଫ୍ରିକାରେ ଯୋଉ ବର୍ଣ୍ଣ ବୈଷମ୍ୟ ନୀତି କଳା ଗୋରା ଭେଦଭାବ ଥିଲା, ତାର ଅନ୍ତ କିପରି ହବ, ଆଉ ଆନ୍ତର୍ଜାତିକ ଅର୍ଥନୈତିକ ସହଯୋଗ, ଆଉ କିପରି ଆନ୍ତର୍ଜାତିକ ଅର୍ଥନୀତିରେ କିପରି ଆନ୍ତର୍ଜାତିକ ସ୍ତରରେ ସହଯୋଗ ହେଇପାରିବ, ସେଇଟା ଏଇ ସମ୍ମିଳନୀର କଣ ଥିଲା ପିଲେ? ଲକ୍ଷ୍ୟ ଥିଲା। ଗୁରୁତ୍ୱ ମଧ୍ୟ ଏମାନେ ସେ ସମ୍ମିଳନୀରେ ପ୍ରଦାନ କରିଥିଲେ। ଏହି ସମ୍ମିଳନୀରେ ଆଫଗାନିସ୍ତାନରୁ ରୁଷିଆର ସୈନ୍ୟ ଅପସାରଣ ପାଇଁ ଆହ୍ୱାନ ଦିଆଯାଇଥିଲା। ଆଉ କଣ ଦିଆଯାଇଥିଲା ପିଲେ? ଏହି ସମ୍ମିଳନୀରେ ଆଫଗାନିସ୍ତାନରୁ ରୁଷିଆର ସୈନ୍ୟମାନେ ଥିଲେ। କୋଉ ଜାଗାର? ରୁଷିଆର ସୈନ୍ୟ ଯୋଉ ଆଫଗାନିସ୍ତାନରେ ଥିଲେ ସେମାନଙ୍କୁ ହଟିଯିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଏହି ସମ୍ମିଳନୀରେ କୁହାଯାଇଥିଲା। ଏହି ଦେଶ ଆଫ୍ରିକା ମହାଦେଶରେ ଅଞ୍ଚଳରେ ରହିଅଛି। ଯୋଉ ହାରାରେ ଜିମ୍ବାୱେ, ଏଇଟା କୋଉ ମହାଦେଶ କୁହାଗଲା ପିଲେ? ଆଫ୍ରିକା ମହାଦେଶରେ ରହିଅଛି। ତାପରେ ଦେଖିବା ନବମ ସମ୍ମିଳନୀ, ଯୋଉଟା କୋଉଠି ହେଇଥିଲା ପିଲେ?
बेलग्रेड सम्मिलनी कौन कहगला नवम को कहगला बेलग्रेड सम्मिलनी केबे हेतिला 1990 मसिया हेतिला सॉरी 89 मसिया तो को जगह हेतिला देख गोष्ठी निरपेक्ष राष्ट्र मानकर नवम सम्मिलनी यूरोप महादेशर युगोस्लोभियार राजधानी बेलग्रेड ठारे हेतिला को जगह यूरोप महादेशर युगोस्लोभियार राजधानी बेलग्रेड ठारे अनुष्ठित हेतिला एथिरे 98 राष्ट्र प्रतिनिधि जोग देथिले केतोटी राष्ट्र 98 राष्ट्र प्रतिनिधि एथरे जोग देथिले एही सम्मेलन रे विश्व अर्थनीति अवस्था विषय रे आलोचित होइथिला ए जो बेलग्रेड सम्मेलन रे पिले विश्व अर्थनीति विषय रे एथिरे आलोचना करा जायथिला कहार विश्व अर्थनीति विषय रे तापरे देखिबा दशम सम्मेलन जोटा की जाकर्ता सम्मेलन कहा जाए ताकू हला केबे हेतिला 1992 मसिया रे ए जाकर्ता सम्मेलन हेतिला पिले दशम गोष्ठी निरपेक्ष सम्मेलन 1992 मसिया सेप्टेम्बर मासरे इंडोनेशिया जाकर्ता ठारे हेतिला को जगह रे इंडोनेशिया जाकर्ता ठारे हेतिला एथिरे केतोटी राष्ट्र प्रतिनिधि जोग देथिले 108 देशर हला 108 राष्ट्र प्रतिनिधि माने ठारे जोग देथिले एही सम्मेलन रे गणतंत्र और समानता उपरे गुरुत्व दिया जायथिला कहा उपरे यार लक्ष्य थिला गणतंत्र और समानता बुझेला गणतंत्र और समानता उपरे गुरुत्व दिया जायथिला एही देश एशिया महादेश रे रही अछि ए जो जाकर्ता को महादेश रही जाय अछि बिले एशिया तापर देखिबा 11तम जो सम्मेलन कोट जगह रहितला पिले कार्टाजेना ठारे हेतिला केबे हेतिला 1995 मसिया रे 11तम सम्मेलन हेतिला को जगह रे देखिबा पुणे ए कार्टाजेना पुणी कोठी अछि देख कोलंबिया रो कार्टाजेना ठारे एकादश गोष्ठी निरपेक्ष सम्मेलन 1995 मसिया अक्टोबर मासरे केबे हेतिला 1995 मसिहा अक्टोबर मासरे हेतिला कोलंबिया रा कार्टाजेना ठारे एठारे केतोटी प्रतिनिधि केतोटी राष्ट्र प्रतिनिधि जोग देथिले पिले 113 राष्ट्र प्रतिनिधि एठारे जोग देथिले एही सम्मेलन रे विश्व बैंक और आंतर्जातिक मुद्रा पांठीर संस्कार उपरे गुरुत्व आरोप करा जायथिला कहा विषय रे विश्व बैंक और आंतर्जातिक मुद्रा पांठीर हला आंतर्जातिक मुद्रा पांठीर संस्कार उपरे गुरुत्व दिया जायथिला एही देश ए जो कोलंबिया रो कार्टाजेना को महादेश रही अछि दक्षिण अमेरिका रे रही अछि बुझला तापर देखिबा 12 नंबर एक को सम्मेलन हेछि बिले नै देखिबा डरबान सम्मेलन को सम्मेलन डरबान सम्मेलन सेटा केबे हेतिला 1998 मसिया रे हेतिला एई सम्मेलन 1998 मसिया सेप्टेम्बर मासरे दक्षिण अफ्रिका रो डरबान ठारे एही सम्मेलन हेतिबा जेहेतु एटा डरबान थाने हेतिला डरबान ठारे हेतिबारु याको कहा गला डरबान सम्मेलन केबे हेतिला 1998 मसिया रे हेतिला केतोटी प्रतिनिधि एठारे जोग देथिले केतोटी राष्ट्र रो 114 राष्ट्र प्रतिनिधि एठारे जोग देथिले एहार लक्ष्य कोन रखितले ए सम्मेलन रो एही बैठक रे अंतर्जातीय सन्त्रासवाद और आणविक अस्त्र शस्त्र दूरीकरण उपरे गुरुत्व दिया जायथिला का विषय रे अंतर्जातीय सन्त्रासवाद आगोटे जो कोन पिले आणविक अस्त्र शस्त्र जो आणविक अस्त्र शस्त्र से विषय किपरि सेटा किपरि दूर करा जिवो ता उपरे गुरुत्व दिया जायथिला तापर हला 13 नंबर रे को जगह हेतिला कुआलालंपुर ठारे हेतिला सेति पई कुआलालंपुर सम्मेलन कहा जाए तो केबे हेतिला एटा 13 नंबर हेतिला 2003 मसिया रे एटा अनुष्ठित हेतिला तो देखो पिले मालेशिया रो कुआलालंपुर ठारे 2003 मसिया रे 112 राष्ट्र प्रतिनिधि को नै त्रयोदश सम्मेलन होइथिला ए गोष्ठी निरपेक्ष 13तम बा त्रयोदश सम्मेलन केबे हेतिला 2003 मसिया रे हेतिला 2003 मसिया रे हेतिला को जगह रे हेतिला मालेशिया रो कुआलालंपुर ठारे हेतिला केतोटी राष्ट्र समूह एथिरे जोग देथिले 112 राष्ट्र एथिरे जोग देथिले एहा ए जो सम्मेलन थिला एहार लक्ष्य कोन रखा जेथिला कहा ऊपर गुरुत्व दिया देथिले पिले
देख गोष्ठी निरपेक्ष आंदोलन को सुदृढ़ करबा और विश्व सन्त्रासवाद मूलोत्पाटन करबा कौन है गोष्ठी निरपेक्ष आंदोलन को आहुरी किपरि स्ट्रॉन्ग करा जिबा आहुरी किपरि सुदृढ़ करा जिबा से विषय रे एथिरे आलोचना करा जायतिला तत् सहित विश्व सन्त्रासवाद किपरि लोप पाइबो हैला सेटा ए जगह रे ए जो त्रयोदश सम्मेलन रे कोन कराइतिला पिले आलोचना करा जायतिला ए जो मालेशिया कोठी अछि पिले एटा अछि हमर एशिया महादेश रे नै तापरे देखिबा चतुर्दश बा 14तम हावाना सम्मेलनी हावाना ठारे एथिबारु याको कहगला कोन हावाना सम्मेलनी एटा केबे हेतिला 2006 मसिया रे हेतिला चतुर्दश गोष्ठी निरपेक्ष सम्मेलनी क्यूबार हावाना ठारे 2006 मसिया सेप्टेम्बर मासरे हेतिला कोठी हेतिला पिले क्यूबार हावाना ठारे हेतिला केबे हेतिला 2006 मसिया रे हेतिला हैला 2006 मसिया सेप्टेम्बर मासरे हेतिला अच्छा एतले केतोटी राष्ट्र जोग देथिले केतोटी राष्ट्रर सभ्य जोग देथिले 108टी सभ्य एथिरे जोग देथिले एही सम्मेलन रे युक्तराष्ट्र अमेरिकार एकचाटिया अधिपत्य को विरोध करा जायथिला माने एई जो चतुर्दश सम्मेलन रे मेनली कोन करा जायथिला तांकर लक्ष्य कोन थिला पिले कहा ऊपर गुरुत्व देथिले ए जो युक्तराष्ट्र अमेरिकार एकचाटिया शासन चालित अधिपत्य को किपरि विरोध किपरि कोन करा जिवो अधिपत्य को लोप करिवो ताहा विषय रे एथि आलोचना करा जायथिला तापरे देखिबा पंचदश सम्मेलनी जोटा कि साम एल शेख सम्मेलनी कहा जाय कोन कहा जाय साम एल शेख सम्मेलनी केबे हेथिला 2009 मसिया रे सम्मेलनी हेथिला 2009 मसिया रे हेथिला इजिप्ट रो साम एल शेख ठारे 2009 मसिया जुलाई मासरे 108टी गोष्ठी निरपेक्ष राष्ट्र प्रतिनिधि जोग देथिले ए साम एल शेख सम्मेलन रे केतोटी राष्ट्र जोग देथिले 108टी राष्ट्र प्रतिनिधि जोग देथिले एटा 2009 मसिया जुलाई मासरे अनुष्ठित हेतिला एही सम्मेलन रे पृथ्वीर अर्थनैतिक संकट एवं विभिन्न राष्ट्र मध्य राजनैतिक जो उत्तेजना संपर्क रे आलोचना करा जायथिला का विषय आलोचना करा जायथिला ए पंचदश सम्मेलन रे पृथ्वीर अर्थनैतिक संकट पृथ्वी जो अर्थनैतिक संकट रही किपरि दूर हेबो से विषय कोन कराइथिला आलोचना करा जायथिला तत्सहित विभिन्न राष्ट्र मध्य जो राजनैतिक उत्तेजना सृष्टि हेति ताहा मध्य से विषय मध्य आलोचना करा जायथिला तो एही जो देश ए जो इजिप्ट पिले एशिया और आफ्रिका महादेश सीमांत अंचल रे रही आम एशिया महादेश पुणे आफ्रिका महादेश को सीमावर्ती अंचल रे एही इजिप्ट रही एटा हला 15टा सम्मेलनी माने 15टा सम्मेलनी विषय आमे पढ़ीदेले गोष्ठी निरपेक्ष जो सम्मेलनी थिला 15टा सम्मेलनी विषय आमे पढ़ी सारिछे तापरे देखिबा गोष्ठी निरपेक्ष आंदोलन अवदान ए गोष्ठी निरपेक्ष आंदोलन हेबा फल कौन सब हमको लाभ मिला कि क्षति मिला से विषय आमे अबे देखिबा गोष्ठी निरपेक्ष आंदोलन पृथ्वीर विश्व शांति स्थापन रे प्रमुख भूमिका ग्रहण करिछि एटा गोटे भलो कार्य करिछि ना नहीं गोष्ठी निरपेक्ष आंदोलन पृथ्वीर विश्व शांति स्थापन रे प्रमुख भूमिका ग्रहण करिछि माने आम विश्व रे किपरि शांति प्रतिष्ठा हबो से विश्व रे किपरि शांति प्रतिष्ठा हबो सेटा ए गोष्ठी निरपेक्ष आंदोलन गोटे मुख्य भूमिका ग्रहण करिछि अन्यान्य अवदान गुड़िक निम्न मते दर्शा जायछि एटा तो हला जोटा कि मोस्ट इंपोर्टेंट भूमिका थिला गोष्ठी निरपेक्ष आंदोलन तापरे से आ कोन कोन करिछि शीतल युद्धर अंत करिछि माने जो द्वितीय विश्व युद्ध पर जो शीतल युद्ध आरंभ होइथिला हला से शीतल युद्धर मध्य एटा अंत करिछि तापरे कोन करला तृतीय विश्वर अभ्युदय आमे कोन कहला आमे जानले कि जो जो राष्ट्र समूह गोष्ठी निरपेक्ष आंदोलन रे जोग देथिले सेमानकु कहागला कोन कहला तृतीय विश्व कोन कहागला तृतीय विश्व तो तार मध्य अभ्युदय हला विभिन्न सामरिक मेंटरे योगदान को निरुत्साह प्रदान जो सब सामरिक मेंट माने थिला सेथिरे जोगन देबा को कोन करा हेतिला पिले निरुत्साह प्रदान करिथिला ए गोष्ठी निरपेक्ष आंदोलन
ଜଗତୀକରଣ ବା ଗ୍ଲୋବାଲାଇଜେସନ ଏବଂ ବିଶ୍ୱ ବାଣିଜ୍ୟ ସଂଗଠନ वर्ल्ड ट्रेड ऑर्गेनाइजेशन रे अंशग्रहण करिवार धारा उपरे प्राधान्य देथिला कहला पिले जगतीकरण आ विश्व वाणिज्य संगठन जगतीकरण फल रे कोन हला पिले आमे हमर जिनिस आ गोटे जगह रे पाई पारुछे सेमानकर जिनिस मध्ये आमे पाई पारुछे हला तो जगतीकरण हला ग्लोबलाइजेशन फल रे आ गोटे हला विश्व वाणिज्य संगठन हला तापरे देखिबा विश्व शांति और मानवीय भातृत्वर सफल प्रसार विश्व रे शांति प्रतिष्ठा करिवार जो मार्गटा ए गोष्ठी निरपेक्ष आंदोलन मध्य देखैथिला ता छडा मानवीय भातृत्वर सफल प्रसार करिथिला माने भातृभाव मध्य एटा प्रसार करिथिला विश्वर उपनिवेशवादर विलय अच्छा पिले तमे तो उपनिवेशवाद कथा पढिछ हैला किपरि हैला ये जो यूरोपीय राष्ट्र आसिक आम एठी आम भारत रे किपरि कोन करथिले प्ले साम्राज्य विस्तार करथिले आसिकी रहिकी तो से विश्व उपनिवेशवाद को विलय करा गला तापर देखा गला दक्षिण अफ्रीका रे वर्ण वैषम्यवाद रो लोप दक्षिण अफ्रीका रे जो वर्ण वैषम्यवाद थिला सेटा मध्य लोप करिथिला ए गोष्ठी निरपेक्ष आंदोलन तो आमे देखिले एटा कोन गोष्ठी निरपेक्ष आंदोलन रो अवदान गोष्ठी निरपेक्ष आंदोलन फल रे आमे को सबु लाभ पाइले तापरे देखिबा बे हमर प्रश्नोत्तर अच्छा प्रथम प्रश्न निम्न रे प्रत्येकरण तळे दिया जायथिबा चारि गोटी विकल्प मध्यरु ठीक उत्तर को बाछि लेख चारिटा विकल्प दिया जायछि जोटा राइट आंसर हबो सेटा तमे कहिबो तो देखो प्रथम प्रश्न केउ गोष्ठी निरपेक्ष सम्मेलन रे अफगानिस्तान रु रूसिया रो सैन्य अपसारण पाई आह्वान दिया जायथिला आथरे प्रश्न केउ गोष्ठी निरपेक्ष सम्मेलन रे अफगानिस्तान रु रूसिया रो सैन्य अपसारण पाई दिल्ली सम्मेलन 1983 नवा दिल्ली सम्मेलन 1983 हारारे सम्मेलन 1986 ठीक अछि तापरे द्वितीय प्रश्न गोष्ठी निरपेक्ष राष्ट्र मानकर प्रथम सम्मेलन केउठारे अनुष्ठित होइथिला आथरे प्रश्न गोष्ठी निरपेक्ष ऑप्शन 4 कायरो वेरी गुड बेलग्रेड नेक्स्ट हां वेरी गुड नेक्स्ट क्वेश्चन अच्छा केउ विषयटी 1989 मसिहा रे 1989 मसिहा रे बेलग्रेड गोष्ठी निरपेक्ष सम्मेलन रे आलोचित होइथिला संपूर्ण अणुअस्त्र उच्छेद अवस्था अच्छा विश्व अर्थनीति अवस्था वेरी गुड नेक्स्ट चतुर्थ प्रश्न केउ गोष्ठी निरपेक्ष सम्मेलन रे 54टी राष्ट्रर सदस्य माने जाम्बिया राजधानी ठारे एकत्र होइथिले लुसाका सम्मेलन 1970 लुसाका सम्मेलन 1970 वेरी गुड लुसाका सम्मेलन 1970 नेक्स्ट क्वेश्चन पंचम क्वेश्चन केउ विषय रे 1986 मसिहार हारारे गोष्ठी निरपेक्ष सम्मेलन रे आलोचना होइथिला केउ विषय रे 1986 मसिहार विलोप वर्ण वैषम्य नीतिर विलोप आंतर्जातिक संस्त्रासवादीर विलोप अच्छा एटा हला तुम पय पिले गृह कार्य एटा टिपिक रख विश्व शांति प्रतिष्ठा दिगरे गोष्ठी निरपेक्ष आंदोलन अवदान विषय रे आलोचना कर थैंक यू।